ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। नंदिकेश्वर भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा। चंद्रशेखर राठोड यांनी संमती 51 रुपया बहुमान छ। धोंडा, धोंडा, कोंडा, मिंडा। तर भजन बोले सर्व धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी ऑनर करते म्हणजे एक मेंबर करती, करतानी। हे याडी बेटा असो मांग, याडी बेटा असो मांग, जसो गगनेमा चांद चारी खडे माई आवे। याडी बेटा असो मांग, जसो गगनेमा चांद चारी खडे माई आवे। हा, बेटा मांगी हुनी याडी, हे बेटा मांगी हुनी याडी, ओन धर्मेरी गोडी सळो पुण्येर सिरी। आणि तोरे दो याडी वांज, आणि तोरे दो याडी वांज, जसो गगनेमा चांद चारी खडे माई आवे। वा वा। हा, एक वेगो भगत सिंग, एक वेगो भगत सिंग, देशे सारू लढो जंग, देश सेवाम गुंग। चढो, चढो फाशी पर जान, चढो फाशी पर जान, जसो गगनेमा चांद चारी खडे माई आवे। वा वा। हे याडी बेटा असो मांग, जसो गगनेमा चांद चारी खंडे माई नाम ये। वा वा। जसो नाईक साहेब भगत सिंग वेगो ये। वसो करी जाऊ काम ये। वा वा। पगे पगे वा आई जासेन ध्यान निय। वा वा। अवलाद जर आज जन्मेन आई, हा, तो जे स्टेजे पर या पंतप्रधानेरो सत्कार वेरो, वोत याडी बापेर सत्कार, सत्कार करायलाच। वच। अवलाद जर ठीकठाक होई तो। ईज अवलाद जर बिगडगी, हा, तो याडी बापेर कमाई हुई चार 25 खेडा माईर इज्जत गमाना। धुंडेर माई घालतच। अवलाद अवलादेरो फरक छ। फरक। खूप फरक। वर सर्व अवलाद आज जन्मेन ला। हावा। ये जुने लोक आज भी बेटे, पण मर्यादा। मर्यादा छ महाराज। वनेर तम नियाळन देखो, वनेर मर्यादार एक धडो। हा, हा। मोटो भाई आंगे तारन बारक्या भाई जर बीडी पिरवे तो मोटे भाईन देखन बारक्या भाई बीडी फेक दच। हा, काही काही तो धोती बोला नाही। लारे, लारे। धोती बार महिन्याचे लोक। मर्यादाच। मर्यादा। हो, मर्यादा। अब मर्यादा थोडा। अब मर्यादा छे। छेनी होती, आपण खूप गरीब छा। खूप गरीब। अब तो बाप तंबाखू घोटच अन छोरा वोन कच बा, थोडसे मनी लगाय। बाप बी विचारच, बेटा चुनो कतराक लगो। म्हणजे लगायची चुनो। 7-8 एकरे तो लगा दिनो रे बेटा। आवला। बाप पत्तार के में परती बेटो रो तो छोरा वरती बेटो रो। हा। छोरा बापेन कच बा। मन गुलिया फेक दे। मारे हँडच बेटा। माण होकाडे ना बत्तीसी पाणो। ई कलियुग छ। कलियुग छ महाराज। येर माई करोड़ेती रुपयार मालक बणेर। छेज नी, बणोज मत। आचे छोरार बाप बणो। बस। आचे छोरारो संतती बणो। बाप बणो। बणाव। ये जीवनेर माई काहीच बणेर छे, मोटो बादशाह बणेर छे, मोटो करोड़पति बणेर छे, येर माई आचो मनक्या बणेरो, आचो बेटा बणेरो, आचो भाई बणेरो, आचो मालक बणेरो, आचो हा, हा। मनक्या बणेरो प्रयत्न करो। और सरुजी, ई जीवन करतानी, हे याडी बेटा असो मांग, याडी बेटा असो मांग, जसो गगनेमा चांद चारी खडे माई आवे। जसो नाईक साहेब भगत सिंग वेगो ये, वसो करी जाऊ कामे। पगे पगे माई जासेन ध्यान। आवला जना गर्भेम छ जना तमार बोडी वे बेटी किया वोन वेरो, वोन काई केरो? काई? बाई, अवलाद गर्भेम छ आचो खो। आचो खो। काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट खाओ। झिंगा न बंदरी मत खाओ। औलाद गरबेन छ जना वोन केरो बाई, आचोच बोल। आचो बोल। शेजारीती आतर। म्हणजे पेट दुखो तो धासन आई जाय। औलाद गरबेन छ जना वोन केरो बाई, आचो देख। आचो देख। आजेर काळेम सेती मोटो माध्यम काई छ? टीव्ही। टीव्ही माई काई निस्त सिरियलच छ काई? कोनी, कोनी। आचो छ बरोबर। खूप चॅनल। ओर माई म कूचू जे चॅनल देखेन लगाडे रो। हा। ओर माई आस्था छ, सनातन छ, भक्ती छ, तेज छ, संस्कार छ, दिशा छ। बस एगो। देखली। हा? तार आस्था, सनातन, भक्ती कोई कोनी देख रे मारा। कुछ? पेले नंबरेम झी टीव्ही चालरी। ओम काई छ? ओम कुमकुम भाग्य। केरो छ? यो अभिरो न प्रग्यारो। खूपच जोरे। वा वा। दुसरे नंबरे? दुसरे नंबरेम छ मारा स्टार प्लस। अच्छा। तिसरे नंबरेम कलर नागिन 60। नागिन 60 म्हणजे 60वो पार्ट? 60 म्हणजे 16 होतं नी। 60 केरो छ, 16? हा, वो 60। अच्छा। हा। चौथे नंबरेम छ मारा शेख साहब। हा? शेख साहब चॅनल छ नी? हा। थांब, पाचवो मत कर। पाचवो कुण? केरो छ कुण? आता अडक गेले आपण। मन पहिले ही काई शेठ साहब काई छ? चॅनल? कत छ, हमार टीव्हीम छेनी। तमार टीव्हीम छे? हा, हा। तारक मेहता का उल्टा चश्मा छे तार टीव्ही? अरे जेठालाल चंपकलाल गड़ा, अरे टप्पू के पापा, वो तो वीएन तमार टीव्ही बाबा। ले जाओ रे तमार टीव्ही फोड़ो। वोर नाम शेठ साहब छेनी। पागा, पागा जो मैं जेठालाल। वो चॅनल नाम सोनी सब छ। तू काई धिंगाणो लगाऊ करी केली। ते चालू विषय पर या मखराम राठोड गुरुजी सरपंच जनुना येनेर सामुती 51 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। मणिराम पवार नाईक येनेर सामुती सुद्धा 21 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। नट नट बाळो राजालाम लगाओ ये माझी कलम। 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 हो। थांबणी जरसे रे। मारव ना का? परबाती छोकरो दिन चुकली, चार्जिंग उतरी कोनी ता? ए नट नट मारो राजाला, लगाओ ये माझी कलम, नट नट मारो राजाला, लगाओ ये माझी कलम। ए कलम लागी गवली बागेमा। सुगंध पसरो सारी जागेमा। आहा, बोल। तुका घणो हीरा तेरे बागेमा। तारी गाए एक रागेमा। आहा। एक दिल जायो राम। लगाओ ये माझी कलम, लगाओ ये माझी कलम। कलम म्हणजे? कलम म्हणजे अवलाद। अवलाद, अवलाद ठीकठाक रहायचे। हा। अवलाद हुकी। म्हणजे ये याडी भुकी। खरंच वात महाराज। एकोणा सारी तांडेर दसरा वावगो। से लोक जेर जेर हिशोबेती हळद, माल, मसालो, बकरा गिकरा से ला मेले। हा। पण एक धोंडा नामेर छोरा र। निस्त चिठ्ठी दे देन, चिठ्ठी दे देन, पै पामण जमा कर मेले। भला लिदो। आजकाल पै पामण बी भारीच मारा। केरी वाया वे तो दिदन। ले। केरी सगाई वे तो दिदन। ले। पण दसरा वे तो दिदन आंग ते डी आयो कटार्या। केवा भायर कटार्या। हा। देखजो, मारे नी हो। मारा चार, होटो फेरो, होटो फेरो। भाई बापड़ी बेटी। ए नट नट मारो राजाला, लगाओ ये माझी कलम, नट नट मारो राजाला, लगाओ ये माझी कलम। ए, अति संतति आता जन्मे लावो। आवा, आवा। हे पीढी न पीढी जन्म गमावो। आहा। एक जण लगाओ ये माझी कलम। धोंडा निस्त चिट्ठी देलेन। बला लिदो। पै पामण बला मेलो। आजकाल पै पामण भी थोडा खतरनाक, केरी वाया वे तो दी दन लेट आयो। हा, हा, हा। केरी सगाई वे तो दी दन लेट। पण दसरा वे तो दी दन आंग चेट। येर माई भी, दसरा वेर माई भी फिल्डिंग लगाय वाळा लोक। घणे भारी छे। हा। येर माई रसो वाढे वाळेन चारणार भी। डिमांड रेनी वाला। डिमांड केन छ? डळीवाळेन। डळीवाळ। अबो डळीवाळ कत डिप्लोमा कर मेले छ वोनेर वोनेन मालम। हा, डेंजर सर भाऊ। पण परफेक्ट छ। एक नंबर। हा, मार घरे करे माटी दसरा किदो, पंगत बेटी वेरी। हा। पंगत बेटी वेरी, रसेवाळो रसो वाढन चलगो, वोन कोई किम्मत कोनी दिने। हा, हा। पण डळीवाळो वाढतो वाढतो आयन कोपरा पाय, जसी इमे ती दारू पीन आयन कोपरा पाय दिने, पर अंधारेम खेस लेगे। डळीवाळेन लेगे? हा, मन वाटो मारिये करता म लार लार गो तो वोर खांदे प हात मेलेले दोई वन समजाले। काई केरे? काईच कोनी केरे कला, येर नंतर येर पंगतेम हम बेटरे छा, हमार समू देखे। हा, ये सब लागे मन अंधारे में। ऊ कला सारी समू देखू छू, तम फक्त बेटो। बे। ऊ डळीवाळो असो खतरनाक छ, जेसीबीर फावडा नाई हात नाकच। हा, पण ऊच लावच दीच। कवडाई फावडा जाय तर हेटेन तू लावच दीच डळी। एक पासवाडी हाडका। आणि एक ऊ आतर चुचू कर बेटा आतरे। रसा पिऊ कर, आतर चुचू कर। ऊ वोर डिप्लोमा वोन मालम। रसेवाळेन कोई देखेनी कना वाढो कतराक वाढो। कोनी, कोनी। पण डळीवाळो जुजू वाढतो वाढतो आंग जाव, जुजू से होटो परन देखे। हा। केर सात बारा कतराक बोजा तो। बोजा दीच, मोदी नाई 2500। लो 2000। आप शिंदे चालू कर दिनो 2500। हा। बस, सोरो फक्त अब, आपण काही अब ये निस्त चिट्ठी दे देन पै पामण बला मेलो, येर घर बकराच छेनी। हा। डोकरीन वाटो पै पामण से आवगे, सवार दसरा आवचन काई अपमानेर धंदा। काई काटचन काई नी। भावनवर केतु आयन ढोंढारो। अभी डोकरी उठीन खेतेम निकळगी। चलेगी। खेतर डुंगरेर काटे पर। हा। डुंगरेर काटे पर या जान डोकरी हुरोई तो परती धनगर मिंडीर खांड लेतानी। वो चले आ रे। डोकरीन वाटो याडी। हा। बकरा नाई होतो चालच, मिंडा छ कला। वोन मालम मार धोंडा एक नंबरे। गुंडा छ। ई डोकरी धाटीच गी न घर, धोंडा पै पामण्यान बेटो तो। बेटो। अब आतरा पै पामण्यान कुकरन कुकला यान मिंडा छ हेट जंगलेर माई चोरन ला। डोकरी दुलटी लटा छोड दिनी, खेलू जाणा आव। खेलती चली आरी न बोलती चली आरी। हा। ए याडी केरी रे बेटा, ए धनगर आये हेटा, ए ओई खांडे मा भेंडो, ए तारे वारो रे मिंडा ओ। पै पामण कला डोकरी खेलरी। धोंडा केरो खेलरी कोनी, मारी याडी बोलरी छ। तमेन कत कळच बाबा। धोंडा वरकन चलगो न डोकरीन केन लगो कला याडी। हा। नक्की छ काई? अरे 100% बेटा, आपण पेलेच मेळ छे। ई उठन निकळो जशी डोकरी डबल बोलेन लगी। हा। ए वात मान रे धोंडा। हा। ए सोबत लेजो कोंडा। हा। ए हातेम लेलो दंडा। ए चोरन लावो मिंडा। ए जाना रे धोंडा ओ। एकलो मत जो कला। एकलो कसेन जायची, धनगर भारी कुट। किती जणा छडाय छुडाय लेजो रे बाबू। अब ई काई किदो, कोंडानन वसरामेन सोबत दिदो न रातेर 11 वाजता घरती निकळेर प्रोग्राम रभायो। बनाय। हा। घरती 11 वाजता निकळ गे न जातू जातू वनन दोईन केरो ई धोंडा। हा, वाटेती पाणी। म जायू कला धनगरे कन। हा। तम जायरो कला मिंडीर खांडेम। हा ने। धनगरे कनती म गाना बोल्यू। बे। अन गीदे माईन जसो जसो की वसो वसो प्रोग्राम। तम रभायरो। वो कला ठीक छ, काई हरकत। तार हिशोबे तू गाना बोलेस बापा। बरोबर। हा, गाना न बोलो म्हणजे हुक्को म्हणजे। हा। अब रातेर 11 वाजता घरती निकळे, 12 वाजता धनगरे कन जान चल गे। ये दोई मिंडीर खांडेम भरा गे न, ई धनगरे कन रातेर 12 वाजता जान चादर पकडून खिचरो। खेचना कोनी? धनगर बी घबरा गे, दादा काय झालं म्हणे? काय नाही हो, आपलं शेत हे इथं। हा। ते रात्री रोजडे लई सतावतात। काय सतावतात? रोजडे, रोजडे, रोजडा, रोजडा छे के तमार सामू? हा। वो मोठे शिंगे। तू गोरमाटीन बी वन रोजडाच कीची। हा, रोजडे। मराठीन बी रोजडाच कीची। हा, वदन वो हिंदीन बी केरो वो वदाड हम भोईनी करेन गे, हम लगी बी थांब। मामोडीनेर मनक्या रे, मग मामोडी मुस्लिम समाजेर मनक्या रे। हा, बोल गेलो। मुस्लिम समाजेर मनक्या रे, ओर तुरी पेरमेलो, ई गोन लगे बाजू जातानी हुबरे गो रे। ओर तुरी करन काढीन बेटेरो। हा। जको शानपणो कोणतो वतलो कोण वन जान गो, बाप रे मामू। क्या तूर आ रही बोले? क्या तुम्हारी तूर भर भर बज रही बोले? हमारी भी बज रही बोले, लेकिन ऐसे ऐसे चिप चिप हो रही। चिपट चिपट होरी। वैसे डोकरी डोकरी फळी आरी। हा, डोकरी डोकरी आरी केला मग। जना कोर पहिले नियाळन आयो तो किती जाणा दुसरं। हा नी, म्हणजे मग आयो तो आयो, जीवन काई करो। अब जो नया पानी पड़ा बोले, हो। उसमें हमारी तूर आती बोले। आती बोले। लेकिन मामू, रोजड़े बहुत सता रहे बोले। अहो, वो मुसलमान केरो वाव, रोजड़े क्या है बोले? ये रहा कुछ नहीं। रोजड़े, रोजड़े रहते नीड़े नीड़े। तुम्हारी तरफ ही है वो, लेकिन तुमको दिख रहे नहीं। हाँ, रोजड़े रोजड़े ही है, बहुत बड़े बड़े होते हो। ई ओर हात पकड़न लाय कोरियर। हाँ। और हमार गाड़ी कन लातानी केन लगो, क्या हो, ऐसे आदमी को काय को खुले में छोड़ते हो? बिठाओ और निकलो बोले। मको काई केतनो भास है? कुछ नहीं बोले, ऐसे रोजड़े रोजड़े कर रहा भाई बोले। मको बेस गाड़ी में। हाँ? हिंदी आयेनी मग। हिंदी, मराठी। मराठी। हाँ। मराठी भी तो रोजड़े। अभी तयारी सारी वेगी। चादर पकडन खिसना कोण धनगर उठतानी बेटे वेगे, ई केरो दादा आलो होतो चक्कर द्यायला, तुम्ही दिसले म्हणे आलो। हा, आलो। ऊ कला बसा। हा। बेस गो। अब बेस जार बादे में वो मिंडीर खांडे में तक तक कर रहे। हा। कना गीत बोलस कला, आधी वेडे नाही गीत कुकरन बोले वाला। कसेन बोलिये एकलो? ई उठून केन लगो धनगर भाऊ। हा। आता बसलोच म्हणे। हा ना। तुमचे गाणे चांगले, गाणे म्हणन म्हणे तुम्ही। अरे आमचे कशाचे गाणे हो? आमचे कशाचे गाणे, तुमचेच होळीचे गाणे चांगले, तुम्हीच म्हणा म्हणे। आमचा एक आलता तोही बंद केला लोकांनी, वाजवत बी नाही। तो तुमच्याच होळीचे गाणे चांगले, तुम्हीच म्हणा म्हणे। म्हणा, म्हणा। ई तो टच करतो। हा। ऐका म्हणे। ऐका बा। बोलरो धनगरे कन पण केरो मिंडीर खांडे में। हा, सांभळो रे केला। अरे आची आची मारो रे, टिरी रे टिरी, चिकनी चिकनी मारो रे, टिरी रे टिरी। आची आची मारो रे, टिरी रे टिरी, चिकनी चिकनी मारो रे, टिरी रे टिरी। अरे दिदे मारे ओ, बोला ना बोला, वाटा वालो, बोला गाडी वालो मीरा। आची आची मारो रे, टिरी रे टिरी, चिकनी चिकनी मारो रे, टिरी रे टिरी। धनगर कला वा। काय गाणे रा? आची आची मारो टिरी टिरी। धनगर केरे टिरी टिरी काय म्हणे? नाही ते गाणं नाही म्हणे आमचं टिरी टिरी। गाणं लय चांगलं आहे म्हणे। पण वो केरो खांडे मध्ये वटा। जना ई केरो दादा गाणं तर चांगलं आहेच म्हणे। पण झपकाई जबरदस्त आहे। आता नाही समजत म्हणे। नाही, नाही, नाही. फवारणी झाली म्हणे भाऊ, रिझल्ट सकाळी येईल म्हणे. हा, फवारणी चालू आहे म्हणे तिकडे. जना धनगर केरो दादा गाणं तर चांगला होता, पण त्याच्यातला तो कडवा लय आवडला म्हणे। कोणता आवडला तुम्हाला? गीदेम केरो कोंडान धोंडा, वटाव जवळ दाढीवाळा मिंडा। तोच तर मेन कडवं आहे। तुला दादा तोच कडवा मेन आहे। नाही तर कसंही डंगरी डांगरी उचलली असती आमच्या माल। येई वटा लिदे। हा। आणि इशारो कर दिने, चाल वेगो केला आपलो काम। निकळे महाराज। जाय टाइमे पर आई निकळो पण वाटे परती होटो फरन धनगरेन केन लगो दादा। हा? सकाळी आपल्या घरी जंक्शन दसऱ्याचा प्रोग्राम आहे म्हणे। बर। तुम्ही या म्हणे सहकुटुंब सहपरिवार जेवणासाठी। हो, येतो। लेगो घर, धोंडा काट नाको। खरिया अलग, मुंडी अलग, दल अलग, बुक्का अलग, फेफरो अलग, फेफरो अलग, तल्ली अलग, चरको अलग, फिको अलग, सळोई अलग, नारेज अलग। आता या कमरेचं का? हा, सारी अलग अलग कर नाको। परबाती धनगर उठेन केन लगे, दादा, आपला सगळ्यात मोठा मेंढरू गायब झाला म्हणे। जन परती वो दिया आहे वो केरे, ते रात्री टिरी टिरी आले होते। त्यानं केलं म्हणे काम। नाही, ते आमंत्रण द्यायला आले होते म्हणे। हा? चला म्हणे त्यांच्या घरी जेवण करून येऊन भेटलं मेंढरू तर सोबत आणू म्हणे। चला, चला। परबाती धनगर निकळे धोंडार घर जाय सारू। हा। डोकरी आमेली धोंडार तांडे मै आमंत्रण दे सारू। हा, हा। अन धोंडा 50 लोक जमा कर मेलो आरती ले सारू। वा। धोंडार निवांत आरती चालू। डोकरी तांडेर कोपरा परे आमेली, वोच कोपरा माई धनगर तांडेम भरारे। हा। आणि एवढी धोंडार आरती चालू। चालू। जगेमा कुण भरो रे गोळे सारा, जगेमा कुण भरो रे गोळे सारा, जगेमा धरती भरी रे गोळे सारा, जगेमा धरती भरी रे गोळे सारा, आसमान भरो रे गोळे सारा, धरती ते आसमान भरो रे गोळे सारा। निवांत आरती चालू। बस आपली रीतीनुसार चालरी। डोकरी धनगरेन देखली दिन केन लगी, याडी धनगर आयस कला धोंडार कड तोडेस रे नी। डोकरी धाटी जाई घर। आणि दुरती लटा छोड दिन, डाळ खेळू लागत। काही कर। येनेर आरती बंद किदीन वर कडी खसोडी। हा। अरे डाला हेठ मुंडी गोर गोरे सारा। नकला डोकरी खेलरी छे। थांबो, आरती बंद करो, तमारो काई छे? तम कापी दादा, बारी याडी काई केरी सामने। ई वरसांग फरंग केलो गो याडी। हा। 25-30 सालेती दसरा करू कला याडी। हाव नी बेटा। पण खरो को कला याडी, नवीन कडी तू कतेती लान खसोडी? खसोडरी कोनी बेटा। आज गोकुळ लागत। का? हा? आज न गोको, आंगेर दसरा वेती हुको बेटा। ई कला वेंडीची काई, घटेमेर मुंडी कोई गोकच काई? कोनी, कोनी, कोनी। ई कला तार बाप पिसा दिनतो काई, गोक। गोक फटकन। धोंडा माने नी जना, अतरा पै पामणेन कुकरन केवा डोकरी। हा। डोकरी गुतडम गातडम कडवच बटे। कडवच बोली। काळी घुंगडी वाळे आये गोरे तारा, काळी घुंगडी वाळे आये गोरे तारा। काळी घुंगडी वाळ की जशी धोंडा लगे कामेन लागतो। करंट लागो धोंडाने। वन निस्त मुंडीच गोकेर किती। हा, ई आतर वजरी करिया मुंडी गोक गाकन त्रिशूळ फेक फाकन घटगीट पुष्पासन लिपलापन भारकनु। जसो काही येरोन दसरा 25-30 सालेती संबंध। सब शेजारी घर पूजा दिनो। सिस्टीम हुको सब। धनगर आतानी हुबरे। हा। धनगर नियाळन देखे तो चारच लोक थरथर धुजरे। चारच धुजरे। धोंडा, कोंडा, वसरामन डोकरी। चारीनच मालम रनी। प्रोग्राम चोरी धनगर कमी कुठे? अब आपले सरी कसे धुज? हा, मालमच छे। मालम छे। धनगर आतानी हुबरे गन केलं की धोंडू भाऊ। सांगा ना भाऊ। 400-500 लोक आहेत म्हणे इथं। हा, दिसून राहिले। पण तुमच्या चौघाचं शरीर असं भूकंपासारखं लटलट काऊन हलून राहिलं म्हणे? जना ई केन लागो, खरं सांगू का म्हणे दादा? सांगा, सांगा। आमचा देवच तसा आहे म्हणे। हो, आम्हाला कापावं लागतं। हा। हा, या वर्षी काही नाही, आम्ही चौघच कापू राहिलो. मागच्या वर्षी म्हणे पुरा गाव कापला होता म्हणे. हा, लई धुजतात म्हणे आमचे लोक. आम्ही सारी आतानी हुबे वेले। उबर के धनगर। धनगरेन केन लागो, चला म्हणे जेवण करून घ्या। हा। नंतर पाहू। हाव ना। धनगरेन लेगो बसार दिनो, अब वनेरोज मटेरियल वनेन कसेन कमी वाढत? कसेन वाढी? भरपूर वाढ दिनो। वाढ दिनो। आंगेतीच बेसगोन धनगरेन केन लागो, दादा। हा। घरचं समजून हाना म्हणे। बर, बर। ओ ई केन लगे, हो दादा, तुमचं काय ना आमचं काय? काय आता? हा? हा, दोस्ताना झाला ना। चालू द्या। असंच राहू द्या ना, दरवर्षी या। धापन खालदेन जातू जातू धोंडान केरे, वा धोंडू भाऊ तुमचा स्वयंपाक। वा, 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 वा। वा रे वा तुमचा चरका नगा। वा रे वा तुमचा फिका नगा। धन्य तुमची सळोई। आणि धन्य तुमचा नारेजा। जना ई केन लागो, काही नाही दादा, सगळं म्हणे तुमच्याच पायाचा आशीर्वाद। बस, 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 बस। तुम्ही आले झाला। खरं सांगू तर यावर्षी कॅन्सल होता म्हणे दसऱ्याचा प्रोग्राम। तुम्ही आले झाला। आणखी एक सांगतो म्हणे, यावर्षी घाई गडबड एकच कापला। फक्त पुढच्या वर्षी थोडं लवकर या. तुमचा पुरा खांड गायब करतो. एक मेंढरू नाही ठेवत, सगळ्या गावात वाटून देतो. हा। अब ये अवलाद काही नाम कमान दिये काही? कसेन दिये? बेस। अवलाद नाही हुई तो चालेल। हा महाराज। पण जर विया तो संस्कारी लागिये। तो संस्कारी लागिये। संस्कार दो बाल बच्चा। हा, वेगो छोरा कलेक्टर वेगो ढेर मान्यच। कलेक्टर बी वेगे। पण वो सुशिक्षितपणे सोबत जर संस्कार न विये नी, तो कलेक्टर 20 कोटीर बंगला बांधन बी वो पायरी पर हुबो रेर याडी बापेन अधिकार छे। छेई महाराज। काही करियो वो कलेक्टर? काही चाटावर वो बंगला न नाही। काही करो तो। काही। अवलाद भलाई चपरासी हुई तो चालेल। हा, हा। अवलाद भलाई शेतकरी होतो चालेल। हा, हा। अवलाद भलाई दुसऱ्या कामेन गोतो चालेल। पण सांजवण आतानी जर याडीन पूछतो वे, या तोन आचो लागच काई? वा, वा, वा। बा तोन आचो लागच काई? वा। येती श्रीमंत कलेक्टर याडी बाप छेई। छेनी। कहा तो कलेक्टर बी याडी बाप छ, पण 4-4 साल अवलादेर मुंडो देखे सारू तरसच, पण मुंडो देखाय नी। हा। ओर सारू सुखी कोण छ? हा, हा। जेर अवलाद कलेक्टर छ ऊ छेनी, जेर अवलाद संस्कारी छ ऊ आतशी याडी बाप। हा, सुखी। याडी बाप मरमर करच अवलादे सारू, पण अवलाद कधीतरी हा, भूल जावच। रोव मारी याडी का रोवच रे बाप, जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। जन्मेन याडी लाई, तारो पालणो हालाई। सोजो मारो राजा हनु केन गीत गाई। आंगळी पकडन चालेरो सिकायो बाप, जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। रात दन मर मर तडकेम किदे वो काम, मोटो विय छोरा सुख दिय रे हमेन। पण भूल गे रे वो नून, कु देव करिय माप। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। सोता भूके सोगे, आपणेन वो बाटी खराए। अंतकाळ आवगी रे, जना वेगे वो पराए। जना चातो तो आधार, जना छोड़े वोनुरो हात। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। अरे घरबारी तो बना लोक याचे जावते। ए घरबारी बना जावते। घरबारी तो बना लोक याचे जावते। घर मंदिर मन जावा जानिया। अरे घरबारी तो बना लोक याचे जावते। घर मंदिर मन जावते। घरबारी तो बना लोक याचे जावते। घर मंदिर मन जावा जानिया। पण लोक आचे जावच। हा, हा। घर मंदिर बनच। मंदिर बन जावच। बनच। हा। घरेन मंदिर बनायन काही घरेर माई हा, हा। देवेरज मूर्ती चावच असो। असो काही छे। घरेर रेवा लोक जर देवे सरीक वागे। हा। तो आतेशी कशेरीच गरज छे। किंमत बन जावच। बनच, बनच। किंमत वच। हा। हा। एक टाइम वेतो, दन चले गे रे, हरद आवच रे वात जुनी, झडी लागू कर, घरेरे माई आऊ कर पाणी, याडी रोऊ कर, ए बाल बचान गोदे मा लेताणी। ए दन वेत्ते। घरेर माई पाणी आऊ कर, बाल बचान गोदेम लेताणी याडी सुके कोपराम बेसताणी, हा, हा। जागन काढती ती। असो टाइम वेतो। टाइम। आज एक प्रकारेरो हा। प्रगती परिया छ। हावा। हे चालू छ परिया दशरथ पवार येने सामुती 51 रुपया, मणिराम पवार नाईक येने सामुती 11 रुपया, वसोज रामेश्वर महाराज येने सामुती सुद्धा 11 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायादी माया कर्तव्य येस दी कमेम बरकती। आज बारक्यासो छोरा शाळा, आज जुने लोक बी शाळा शिक मेलेच, कोई क्लास 1 छ, सुपर क्लास 1 छ, जेर जेर हिशोबेती। छ, छ। शिकेन, लकेन पेन न र, वाचेन पुस्तक न र, पेरेन कपडा न र, तरी बी तरी क्लास 1 म्हणे हो। आजेर छोरा बारक्यासो शाळेम जारो छ, 4 वर्षेरो नर्सरीरे माई। रोज नर्सरीम जारेच रो। नर्सरी। काही बजेट कोनी भेटरो रे बा। नर्सरी कोनी, नर्सरी। आज नर्सरी छेन तो काही केलं। नर्सरी जारो छ, ओन शाळेर ड्रेस। ओन चार चार ड्रेस। तार छोरा बूट कोणसे घालायचं? काहीच रे, सप्रोट काही? सप्रोट कोनी? स्पोर्ट। हा, सपोर्ट। सत्यानाश। बरोबर छ रे? हा। ए, सुमराज मोडेला किंमत। हा, ध्यान दे। तो? चार्जिंग खलास होते। लगाऊ काय बॅटरी? देख, आजेर छोरा शाळेम जारो छ, पाणीर बॉटल। पाणीर बॉटल मारा 100 रुपयाचं खपकान। यस। और दप्तर? दप्तर मोटू पतलू शिकारचं। जो बेटा शाळेत। लेन आयवाळ गाडी। हा, होता छोडन जायवाळ वर याडी। ठीक आहे? छोरार वजन 10 किलो। हा, बॅगेर वजन 12 किलो। बालबच्चा वधिये किमेती। वजन कमी करो बालबच्चा। आजेर व्यवस्था छ तरी बी रिझल्ट? रिझल्ट झिरोच। मळरो कोनी। मळेनी मारा। तूही शाळा शिकोची। म शिकोनी मारा। तोन कतराक ड्रेस रे शाळेत? मन एकच वेतो शाळेत मळो। टिरी काटे। वोन सांगवा माराडी धोना का मग पेरन चलो। आणि लोटाती इस्त्री खप। गुंडी। जुने काळात लोटात गुंडी पाच कलरेरी रे मार। पाच गुंडी रे पण पाच कलरेरी। पॅन्ट कज मत। का? लाटीती एसी रूम रे। म्हणजे? फुल एसी हवा उकर लागते। आनंद लो, आनंद। बा निजगडे, निजगडे। अन तार दप्तर? दप्तर मार हाटेर थैली। मारा लायो की मग टमाटा सदा जिकलो। शेरांग, हा, मार भैरांग झाले जाऊ। ये दन वेत्ते। टाइम रे मारा। ये? ये टाइम रा असो। दन वेत्ते? अब छेनी वसो। पण आज वो टाइम छेनी। छेनी। पहिले जर एक पामणो आवगो तो याडी चार घरी हिंडती ती, शेर भरो आटो मांगन पामणे पुरता स्वयंपाक बनाती ती। आणि फुल सिक्युरिटी, Z+ सुरक्षा। हा, का तो भाऊ राणा, हा, देखेन कोण भाऊ राणा देखेन कोण। पामणे पुरता स्वयंपाक बना, पामणेन मस्त बाप वरकन बेस जाव, दरवाजो माहिती लगालन, याडी वाढन कर, पामणो खाऊ कर, बाप बाजूती। हा। बेटो रे, आपण दरवाजेर खिंडे मेन देखू करा, मन केऊ करा, मनेर मनेर में मामा। एकांदी तो रखा। कतराक दनेर भूको। पण मामा कैक दनेर भूको, शेर भरो अनाज एकलोच वटान जाव। एकलोच खादा ओल्डी खलास। ये दन चाल। वेत्ते। टाइम वेत्तो मारा। आज एक टाइम आप छेनी। बदल वो करतानी। ए घरबारी आजो बणा लो याद जावस। घरबारी आजो बणा लो याद जावस। घरबारी बणा जावा जानिया। घरे माई, ए घरे माई सावध, प्रेम निवाळा, थकी मचावर, उखन बळा। हा, जनतार सारू दिया जग जागो आवत। घर मंदिर बळ जावत, घर बारी आजो बळ लोक यादे जावत, घर मंदिर बळ जावत निया। स्वर्गीय चरण राठोड येने स्मृती प्रीत्यर्थ 51 रुपये बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी कर्तव्य यश दी, समय बरकत दिय। हा, हा। करतानी, हा, घरे माई चावच, वा। प्रेम जिव्हाळा, छातीम चाव रे, उकन बळा। वा, वा। हा, मणिराम पवार नाईक येने समुद 51 रुपये बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केते की मरे बाद भी लोक तार हा, गुण गावच। गुणेन गावच, पण घर मंदिर बळच। बळ जावच। घरे माहितीच एक प्रकारेरो। हा, महाराज। हा, ही कलियुग छ। घरे माई आज आवलाद जन्मेन आवगी। हा। घण मोठ कमाई छ। खूप मोठ कमाई। पण सेती मोठो। हा, महाराज। अडचणीरो काम काई छ? ई मोबाईल। मोबाईल घणो घोळ घालू। मोबाईल। हा, वात खर्च। ई मोबाईल आहे आपणे हातेला रे घडी। घडी खोसले कोई घडी कोनी बांध रे भाई हो। ई मोबाईल आहे भीतेला रे कॅलेंडर। कॅलेंडर खोसले को। छ कॅलेंडर पण जानेवारी लान लटका दिने की डिसेंबर बी जानेवारी विचकाऊ कर। हा, कोई पलटारेच कोनी कॅलेंडर। जानेवारी फेब्रुवारी करेन टाइम छे लोक। छेनी टाइम। ई मोबाईल आयो, आपण एकमेकांना पत्र लखते ते प्रिय मित्र नामदेव। यास प्रिय मित्र जगदीश यांचा साष्टांग नमस्कार। हानू लखते ते पहिले पत्र। अब आपण पत्रच मालम छेनी। आज पत्र काही मालम ना, आज पोस्टमनच कोनी दिका। काही नोकरी काही वेगो कोण राबाल महाराज फिरत होतो ना वेगो। तो एक टाइम येतो, पण अभी मोबाईल आवगो मनक्यान मनक्या कनती। हा, दूर कर नाको। पहिले जर केरी पेट दुखो तो लोक धाटे जान। धाटे जान दवाखाने ले जावं। पण आ मंत्री मरगो तो जागे परती श्रद्धांजली दे रहे। हा, वो मोबाईल मग भाव, ओम सारीच महाराज। हानू ज, हानू, हानू ओम आसू बी ज। ओम बुकाईच। सारीच बुकाईच ओम आहे। खपकायर वे किमतो। ओमाई सारी। सारी आगो मोबाईल। ई आयो, येरमाई तम देखो। हा। पहिले जर एके छोरार कपडा लेन जाई तो पूर्ण परिवार जातो होतो। भले 100 रुपयार कपडा लादे, पण सारी वेन सोबत। सारी वेन जाओ। आनंद। आप तमेन लाख रुपयार भी वस्तु मंगाय रहो तो मोबाईल पे ऑर्डर करो, तमार घर पोच। घर पोच सेवा। आव जाय। ये प्रेम नवीन गाडी, नवीन साडी, मोबाईल, टीव्ही, खाय पियेर वस्तू, जे काही मंगायचं ते ऍप मंगाव। मोबाईल ऍप मंगाव। सब। सब। ये पण तांडरी मंगाव। म्हणजे? मजाक कोनी, याडी सु खोटो कोनी केरो मग। कुकरन? एक तांडरी म्हणत एक मोबाईल। कुकरन पचा। Shaadi.com नाकनी मग तू। हा। बंदी तांडरी जाव। छ, छ, छ। हा। छ, Shaadi.com एक छ, बरोबर छ। तोन चाय तो ढूंढल। आणू देनी जोरी आवा। हा, घरे घरे मा, घरे घरे मा, घरे घरे मा धूम मचारी, ई मोबाईलेरी बीमारी, घरे घरे मा धूम मचारी, ई मोबाईलेरी बीमारी। घरे घरे मा, घरे घरे मा धूम मचारी, मोबाईलेरी बीमारी, घरे घरे मा धूम मचारी, ई मोबाईलेरी बीमारी। व्हॉट्सअप, फेसबुक रातभर चाले, दुनिया बरबादी गाडी किमी झाले। व्हॉट्सअप, फेसबुक रातभर चाले, दुनिया बरबादी गाडी किमी झाले। वेळ आवागी, वेळ आवागी, वेळ आवागी जीव जायेरी, मोबाईलेरी बीमारी, घरे घरे मा धूम मचारी, ई मोबाईलेरी बीमारी। हो, खतरनाक छ। ये मोबाईलेर असर निस्त यंग जनरेशने पर या। कोनी, ओनू पच्चे, बुडे लोकू बी असर पडगो। ओनूर कन बी ऑलराईट मग दी तीन डोकरा कन देखली। ढेर समज रो कोनी पण आगडी फेरत रेच। हा, वात खरंच। खरो केरोच मग। येर दादा, येर काकान कला बेटा तू घर रेस नी म्हणे एक मोबाईल लाग। हा। येर काका बी 8-9 लाख रुपया मिनार पण क्या छ? लियाय महाराज। लाज ना। 35,000 रुपयारो मोबाईल लायो। लायो नी, विवो V काई काई लायो तो मार ध्यान। तर पुछरो तो कोण? आवडा लोड का रे? कोई कोण पुछरो वर मॉडेल नंबर काय मत कर। केदु जो लोक खिशावर लाय, तोन काई मालम तो महाराज। क नाम क? Vivo V26। लादनो। अब वर भाई मराठी गाना, हिंदी गाना, गवळण, गझल सब लादनो। आज डोकरान एकच काम, खेतर जागस, हा। घोडे कन ले जायरो। अन चरायरो। काई? एक गावडी, एक भेसी, एक केलडी आणि एक लवारी। अब वो केलडी मन लवारी में काई फरक वाटरो? सॉरी, सॉरी महाराज। ले जायरो न रोडेर काटप चरायरो। अब वो डोकरा चरारो न हम भजने ती घर जारे। हा, हा। वो कानेर में काई कसं? Headphone, headphone, headphone आवाज म्हणून। अब वो नाक मेलो न झिंझेर बोच काढे ती एकलोच कुदरो। एकलो। जना म को नामे तार दादान को काई हो। कुदरोच पोकयो। आणि मग जल्दी उतर देखा। गाडी थांबायन हम गे जोय। हा। तो डोकरा नाचरो, हम काने मेर काढेन सांभळे। सांभळे मारा। पण नाचरो डोकरा। पण डोकरा नाचरो के? के? मला लगीन करा पाहिजे। हो, हो। हो। हो, केतन महाराज रे। पण हो करेन के तू ताकरोची किंमत तू आज। तार बजेट काहीच मन कबे ना तू। बस हो केनो नी, आपण बरंच चा हेटा। तू एकलो दूर करीच। अरे हो केनो महाराज तो होच वेवणा आता। केनी पूछ तू झील करी हेटे उडी। आपण बरंच चा हेट बरंच। तो हा, हा। मको दादा इतोन सोबेन। हा। उ कला जगदीश अचानक लागो बेटा कला, केनी मत केस। हाव नी। मको म केनी कुणी मको, म चालो घर नाच मको तू। नाच लुक। लोगुर वावर खुन। अब हम गाडी में गए, घर चले गए। घर गाडी में ती उतरे जशी येर दादी आंगेत मळगी कला जगदीश तार दादा खेते में तो दिसाय के। अब म्हणजे तो जेत केत न मको दिसाय दादी पण नाचरोच मको। कला का मको कोबा लगीन करावं पाहिजे गाना लगा नाचरो तो मको। हा। डोकरी कला बेटा ये वय में लगीन करावं पाहिजे गाना नाचे पच मारो काही में। अब मको म काही करे वाळो दादी तू तार दे। हा। मग करू काही? हा, काही करे वाळो। हा, ताती आप काही बचव। म्हणजे? डोकरी डोकरा घरे मांगार घालून म्हणजे काही करू, मग काही करू। आम्ही मग चलो गो घरा, डोकरा रोज बना, घर आये की बना मांगेर डोकरी पाणी देत। बना मांगेर चाया हातेम रोज। रोज बदाडा निस्त वाट देखरी कना आव। हा। डोकरा आयो घरन चार चार वणा बर करो, दे पाणी। डोकरी हनुमाने नाही मुंडो चढा मी। ओम हानू सुजरो। उक दे पाणी। कशार पाणी? पियरोन कशार? ओनला ओन। केलं? लगीन करायवाळे नान पी पाणी। डोकरा कला बाप सेवा भाया, तो कोण आंगार घालगो कला? अंगार घालेवाळे काही घाटो। महाराज लोकच अंगार घालरे। अभी हा? डोकरीन रिसाव की डोकरी कला ये वय में तू गाना लगा नाचीची, ये घरे में तार काही काम छे। हा। एक तो ये घरे मरियो। नाही तर तू रीस। डोकरा कला येरी येने चरा चरान परेशान छू, डोकरा कपडाच भरली तो बॅगे में निकळे सूच कीदो। हा, मीना भरो आवच निकला सुट्टी, मीना भरो। थोडसे आंग गोन येर दादी विचार किदी कला, ई जर चलो गो तो येनेन चरायर जबाबदारी मापरे। हा, वेला दे। गोबर काढेर जबाबदारी माप। वेला मार वियकला येर दादान येनच बलायन लगी। बलाला, बलाला। नाम्यार दादा। हा। वेगो जा वेगो डिगऱ्या कला होटो। अव डिगऱ्या नेमका तो झुटो चुमा। आबाऊन मिना वरो। येर दादा बातरा कोई असर कोनी पडो। हा। येर दादी कलाई गानाप नाचेवाळ माटी हानू होटो। हानू आयेनी। येर दादी दरवाजेम आवगी, चौकटेन मातो लगा दिनी, येर दादान बलारी। इमोशनल वेगी डोकरी। काई वेगी तार दादी? इमोशनल, गमेम भरा, गम वेगो, गम। चौकटेन मातो लगा दिनी, येर दादान बलारी। हा। ओ मेरे परदेसी, तू जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे ज्यादा इमोशनल वेगो महाराज। अरे पण डोकरी इमोशनल रे। डोकरा कला, ये जमेनी आपणे कन छोड़ के, चाड़ के। चालो म मिना वरो। म आऊन कला वरो। हा। येप असर पडे जना येर दादी कडवा बदले। कडवाच बोली। छोड़ के ऐसे हाल में जो तुम जाओगे, सच कहती हूँ डोकरा बहुत पछताओगे। वापस आजा, चाया पी जा, बाटी खा जा, फिर भाग जा। आजो। डिगऱ्या, डिगऱ्या। डिगऱ्या कला होटो। आता जायचं डिगऱ्या। पण येर दादा कला होटो तो फरेर। होटो तो फरेर। अब येर दादी ढेर जीव तोड तोडन केरी, पण येर दादाप असर। असरच पडेनी डोकरा। येर दादा कला जाय दा वेला विया, एकलीर होटो फर जाऊ छू। फरू, फरू। येर दादा होटो फरेन किदो जसी येर दादीन वाटो होटो फरेनी करता येर दादी गाना बदलाय। हा। उ फरेन किदो जसी येर दादी गाना बदलाय। बदलाई। जाते हो परदेस पिया, जाते ही खत लिखना। डोकरा कला म होटो फररो तो खत लिखना। आणि कतेती लिखना खत, म तो अंगुठा बहादुर छू। ये डोकरी अतरा गाना बोल दिनी न घरेम भरा गया, आईस तो आजो। जाईस तो जो केला। डोकरा आयो पण हानू कोनी आतो कला। हा, हा। डुलतोई आयो न बोलतोई आयो। आणि हलकटी नाही कशी जाय। हाँ, आ गया, आ गया, दिल चुराने मैं आ गया। वाह। डोकरी कला, ई कुणसो मसाण जोगी आय कला? मसाण जोगी छेनी, तारो जोगिया तो जोगिया। डोकरी भारान देखी जसी गळेमच पडगो। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊँ नदिया किनारे। हो। डोकरी कला आता आणू लाग। आता आते आते थंडे वेगे। आता आणू लागत। ई संसार तुम्हारा। हा, यात? यात आणू लागत। हा, अरे संसार, संसार। अरे संसार, संसार, जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके, मग मिळती भाकर। वा, वा। अरे संसार, संसार, दोन जीवाचा विचार, आधी दुःखाला नकार, मग सुखाला होकार। अरे संसार, संसार, जसा कपसीचा घर, बसी बसे आरामशीर, कप फिरे गर गर। काही नाही। महाराज, ई संसार कब्बीसी नाही। म्हणजे? ये बेटीचे बसीच, येच सिंगल। इथे चाया पिल्ले बसी क्या भी नाही, सिंगल बाहर लटकते रहना। लटक बेटा बाहर। सिंगलेर घणे वेला याडी हो, तमार आईस। बसीर आईस। हा, मनक्यान तम परवातीती पिंजर चल जाय तो हटकरन गाडीम बेस जाय तो। शेर पहिले गाडीम कोई छे होटो आया सारू हटकरतानी बेसगो। बेसगो। गाडीवाळो काई करच, गाडी भरच, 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 अन शेरांग बेटेवाळ्या मनक्यान शेवटी शेवटी धकेर टाइमे कोण दिसा रे? हा। फुफी चली आरी। अरे, फुफी आवगी रे, दी। ड्रायव्हर लगे गाडी बंद करच, हेट उतरच, शेरांग बेटो तो ओन कच, मामा, तू लागती लटक। या डोकरीन बेटे। डोकरीन बेटे तू लटक। शेर पहिले याय तरी। हा। वेला। शेर लार। 8 दन, 8 दन हटकरन कोण लारो? ई सिंगल। आणि हिशोब? बसी। आळी पकडली। पाणी आरो कोनी, मंदिरेम जान भंडारो कोण कबूलो? बसी। भंडारो किदो कोण? सिंगल। कतेती ला बेटा वधारी? 500 लोकूर स्वयंपाक कोण बनायो? सिंगल बनायो। 600 लोकून खायन कोण बनायो? बसी। आळी। म्हणून रे वेला। चाल डिगऱ्या काकी, आपणे घर भंडारो। फुफी डिग्र्या, पगले कांदे माईन धर। छोरी वाया न आवगी, बँकेर कर्जो काढन कुण लाव? ई राहुल, राहुल, राहुल। छोरार शिक्षण चालू छ, सावकार कंदी 10 रुपया पर्सेंट ते पिसा काढन कुण लाव? ई लाया नी। हा, लारोच काई? अब सावकार बी पिसा कोनी देरे, बँक ही पिसा कोनी देरी, घरे पर्या लोन कुण कर? लोन म कुणसी फायनान्स करू तुम? वो कोण किलो काय मग चोला मंडळ? चोला मंडळ। हा। कर्ज फिटरो कोनी, ज्यादा वेगो। हा। जीवेर ऊंच वेगो, लोक गाळी देन लगे, पण फाशी कुण खावा? जगदीश महाराज। फाशी कुण खावा? आपण वेला? वेला छ। संसारेर माई घणे वेला छ। वेला छ, पण येर माईती जातेशिक मंदिर बंधाय। हा, ताकद छ। ताकद छ। येर माई, ये जीवनेर माई एक प्रकार आतेशिक खूप काही बनेर। हा। ताकद छ करताणी। अतरा बोलतो, मार सेवाना विराम देतो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।